एक कोई अमीर आदमी तो पइये पंसे री कमी हती कोनी। आपरे नोनकड़ी ही के जको पढ़ाई बीजी ठावकी कराई। और नोनकी थारे कोई ग्रंथ ने बीजा पढ़ती, वेद पुराण हुआ न ज्ञानी हती। तो घणो कह न के हर एक चीज पूछो ही वे, घणो ज्ञान वे तो घमंड रो आवे, घणो धन वे तो मिनख रे घमंड रो आवे, घणो हर एक चीज पूछो वे। तो नोनकी में ज्ञान न पढ़ियोड़ी थी जको मन में घमंड आयो, भाई म्हारे जेड़ो कोई है ही कोनी के। माथे वो बराम खाए जणो बाप दीठो भाई मैं नोनकड़ी रो किया पतो बियां रो यार करो को टाबरियो जो हाँ। केने बळ देन ढूको का नोनकी कह्यो के ना के म्हारे के ना थोड़ बियां वाली करे ही मत। तो क्यों? के हूँ के बीजों वालो सिस्टम अपने है कोनी। अपने सिस्टम में है कि कोई मैं गुजावर ज्ञानी आदमी हुवे जको मनो कोई एड़ो प्रश्न पूछे, मनो उत्तर जको नहीं आवे न भाई, ई रो उत्तर मनो आवे ही कोनी। उहो के हूँ परणी दी। वो लाडकी दीकरी थी, बाप दीठो मोनी कोनी, हऊ जन छोटी के तू कह जा करो। हमें या बात फैली तो मने आवे पढ़िया लिखिया होशियार ज्ञानी। केड़ो ही ने सवाल पूछे तो दाड़ देण पाछो उत्तर बदे। जणाओ, एड़ो कोई मिलियो कोनी पे जके रो उत्तर नहीं आवे। करते करते खासी टाइम हुई, पहाड़ को एक बे गांव छोड़े सेठी को एक रहतो बावड़ो। नौ भाई हो। नौ भाई, नौ रे महीना आठ आंधा, और नौ वो कौन हो? वो आयो रो तो हनो ना पाड़ो, पछे हिसाब किनोड़ो। का कई कहे रे मोटे के, मैं के बैठा पढ़िया लिखिया जको मनो को उत्तर आवे ही कोनी, तू के सवाल एड़ो केड़ो पूछी जो भाई, भाई उत्तर को आवे। तो जावण दे दान के, पूछो दान ठा पड़े के। और गयो बैल की बैठी, इन पूछी, भाई पूछ भाई, थारे केड़ो सवाल ले तो हुणा के। जणा ये सवाल पूछ्यो के नौ शीश 18 चरण, जस बिस लोयण एक, हरि करे तो वे तीन अरे एक री एक। ये कह्यो के नौ शीश 18 चरण, जके विषमो लोचन एक, हरि करे तो वे तीन रे एक री एक। हमें बाई बैठी माथे ने हाथ दियोड़ो के एड़ो कोई किताबों में के नहीं लिखोड़ो, पाछो उत्तर दे के। जेड़े पहाड़ी बाई बेन के कहे रे मोटे में दिया को उत्तर देने पर मैं ई लारे जावणो पड़से के। तो बने जावा, जावा, पर मना ई रो तो लादे कोन। नहीं उत्तर आयो, पांच जणा परणाई। और बावड़ो परणी ले गयो ना, 4-6 महीना हुआ, हदे पूछे के मोटे में मना उत्तर दियो, मैं जाऊँ पासे ना है, जाऊँ को ठीक है। 4-6 महीना आडा पड़िया, वो गए मोट के। तने अजी उत्तर पासो को आयो? तो ना। तो बस तू की पड़ी, धूड़ पड़ी के। तो क्यों? तो मैं तने उत्तर के सवाल की पूछ्यो तो? के थो सवाल पूछ्यो के नौ शीश न 18 चरण, जस बिस लोयण एक। तो है के नौ शीश मैं कह्यो तो मैं नौ भाइयों, नौ और नौ माथा, 18 चरण, नौ भाइयों और 18 पग। जके बिसमो लोचन एक, इतर बिसमो लोचन मतलब ओंख, नौ भाइयों बस मारे एकले री हती। अन हरि करे तो वे तीन, भगवान री मेहर हुई, जू परणी जू हमें तीन वे गए, नहीं तो रहती एक री एक।